जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के प्रियंका स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल प्रियंका सीजी ब्लॉग म। तो संगवारी हो, आ गे हूँ मैं एक नवा ब्लॉग के साथ म। तो कैसे हो आप मन? आशा करत हूँ आप मन बने हो। और तो चलो संगवारी हो, करथन हमन आज के ब्लॉग के शुरुआत। तो आज के का स्पेशल है, तेला आप मन ला आगे बतात हूँ। तो अभी मैं अभी का बनात हूँ, आज के रेसिपी आप मन ला शेयर करत हूँ संगवारी हो। चलो तो देखो आप मन। पापा के जन्मदिन हरे, देखो टकलू मुंडू हो गए। तो अभी हमन बनात हन वेज पुलाव, काबर अभी सावन चलत हे तो नॉनवेज नहीं खा सकन, तो हमन वेज पुलाव बनात हन। तो पनीर वाले, पनीर पुलाव बनत हवे। तो मटर, प्याज, गाजर, मिर्ची, अदरक, लहसुन के पेस्ट और ये गोभी और पनीर ला आप मन ला दिखात हूँ। और ये रहे पनीर, पनीर ला हमन तल के रख चुके हैं संगवारी हो, देख सकते हो आप मन हा। और मैं अभी कुकर ला मढ़ा ले हूँ ये दे, और अभी डाले हूँ सिर्फ तेल डाले हूँ अब ये दे। और देखा था कैसे लुका लुका खावा तेला, ये दे। अभी मैं तेल डाल चुके हूँ और मम्मी हा अभी खड़ा मसाला पीसे लगे है संगवारी हो। अभी चलो चलथन, एमन ला लेथन, आथन। और तो चलो आप मन ह देखो मैं का का कैसे कैसे बना सकेला। तो संगवारी हो, तेल गरम हो चुके हे, अब अभी मैं डालत हूँ जीरा। जीरा डालत हूँ। संगवारी हो, मैं जीरा डाल चुके हूँ, आप मन देख सकते हो ये दे, सब तेल ज़्यादा गरम नहीं होए हवे। और ये हरे मिर्ची, हमर घर तो सब झन अब्बड़ खाथे संगवारी हो। आप मन घर कोन कोन हा, कोन कोन ला मिर्ची खाना पसंद है, तले मिर्ची। जीरा ला अच्छा से थोड़ा से करिया होन देथन। और ये दे पूरा सामग्री मैं रेडी करके ही पुलाव बनाथव, काबर मोर बीच बीच में, हव, बीच बीच में मोर रुकना पसंद नहीं है। और ये आ गे हेवे, का बोलथे, खड़ा मसाला हा पीस डाले हन, त एला डाल देथन तेज पत्ता ला। देखो संगवारी हो, और ये हरे पनीर के सब्जी, और अभी बनत भी है पनीर पुलाव बनत संगवारी हो, देख सकथो कतना मस्त यम्मी यम्मी दिखत हे। पूरा कचरा करके रखे हन हमन घर ला, I mean kitchen ला। और ये हो गए हेवे, चलो संगवारी हो, अउ डालथन। संगवारी हो, मैं डाल चुके हूँ अब अदरक लहसुन के पेस्ट डाल दूँ। अदरक लहसुन के पेस्ट डाला। अभी डाले हूँ संगवारी हो मैं यहाँ खड़ा मसाला। बढ़िया बढ़िया दिख रहा है सभी। आप मतलब बैक कैमरा तो संगवारी हो जलत नहीं है। अब चलो डालथन प्याज। वो मोर प्याज डल चुके हैं, तो मैं भून लेता हूँ थोड़ा। खड़ा मसाला ह चटकत हवे नीचे में, देख सकते हो आप मन ह। और कौन कौन ला पुलाव खाना पसंद है, कमेंट करके जरूर बताओ। हमर घर तो पुलाव खाथन, मैं हा वेज पुलाव ही बनाथव संगवारी हो, नॉनवेज मैं हा एक बार बस बनाए रहे हूँ, तो ज़्यादा तीखा हो गई मोर से, करिया करिया दिख रहा है मसाला के कारण। तो तब तक एला भुंजाए बर छोड़ देथन। घर के नानचुन पीला ला, ये अपन दादी के लाडली हरे। ये बस एला बुआ हुआ कुछ नहीं होना, एला सिर्फ दादी होना और दादी होना। इधर देखो तो नीनी, ओए देखा, देखा था कैसे देखा था मिर्चा ला, खाबे आ? ए फुगली, ए फुगली, हाय बोलो हाय। हाँ। कैसे हाँसत हे, काला खात हस रे? हाँ, पनीर ला खात रे, पुतली हरे। अभी हमन हा ढक देहन। हाँ, देखो बेंदरी कैसे देखा। कैसे करत दीदी? गलत है। हाँ, हमन के जगह छीन चुके हैं संगवारी हो यार। बड़ हरामी है। हमन के माथ किरण आवन नहीं देवे, अपने चटके रहते। मैं भी कटत हूँ नींबू। पहली बार पनीर पुलाव बनात हूँ, एकर से पहले मैं हा नॉर्मल ही तो फिर पुलाव बनात हूँ। मिर्ची हो गया ऑलमोस्ट रेडी। मैं डालत हूँ अभी नींबू, देख सकते हो अपन हा। ऑफ कर देथों लाइट, लाइट ला ऑफ करो, दिखे भी नहीं। देखो संगवारी हो, मोर प्याज ह तो भुंजा गे हवय। चिकन थोड़ा सा तेल डाले हो, मोला कम लगत रहिस तेल तो। अब डालथन गाजर, थोड़ा थोड़ा ये मतलब भूंज लेबो, ताकि ये थोड़ा अच्छा से गल जावे। ऐसे सीटी परही तो गल ही जही, लेकिन थोड़ा भूंजे रहे तो अच्छा अंदर तक सब नमक मसाला वगैरह मन जाए रहिथे संगवारी हो, तो ज़्यादा अच्छा लगथे। देखो, आज पापा के बर्थडे स्पेशल हरे संगवारी हो, वेज पुलाव के फरमाइश रहिस हे। मैं काम से आहा, ओकर बाद मैं सोचेंव कि मैं ही बना देथंव, मम्मी बोलिस हे कि बना दे पुलाव करके, मैं बनात हंव। मैं नहीं बनातेंव तो मम्मी तो बनातिस। चलो, एकर साथ साथ में गोभी भी डालथन। तो संगवारी हो, गोभी घलो डाल देथन साथ ही साथ, ताकि मन ये अच्छा से नमक वमक लग जाए ओहू में। थोड़ा भून लेते हैं और गरम पानी डाले रहे संगवारी। अब जानत तो हो बरसात के दिन हरे, त थोड़ा कीड़ा वीड़ा के डर रथे, तो फिर हमन ह एला गरम पानी में डाल देहन, ताकि सब कीड़ा वगैरह भी होही। ऐसे छांटे हे, फिर भी अच्छा से गोभी है, फिर भी अब जानत थोड़ी हस कि कब का हो जाही तेला। मटर ला भी डाल देथन साथे साथ। हाँ, डालहूँ ना, रख दे रही। तो संगवारी हो, देख सकथो, मैं सब सब्जी मन ला डाल दे हव। अब एला मैं मिक्स करथव। अब एला थोड़ा से भुंजान देथन, एकर बाद डालबो हमन ह थोड़ा सब, एकर बाद हमन ह सब मसाला वगैरह मन ला डालबो। तब तक हमन मसाला निकाल के रख लेथन, कौन कौन सा मसाला के डालना हे। हो, अभी हमन डालत हन, लेना, ए, नमक डालत हे मम्मी ह, मैं मम्मी कन ले डलवात हव मसाला ला, काबर मैं ह वीडियो पर शूट करत हव, ओकर वजह से नमक डला गे संगवारी हो। अब डालही थोड़ा धनिया, थोड़ा से हल्दी पाउडर, थोड़ा से मिर्ची, मिर्ची ऑलरेडी डलाए हवे संगवारी हो। और ये हरे घरकुल मसाला, ये दे देखो आप मन ह, घरकुल मसाला भी डालत हे गरम मसाला के रूप म। उतना हो जी मम्मी, अउ हो ये दो डाल दे दो। खड़ा मसाला डला है ना, मैं पीस के लाऊं, कहीं डाले? हाँ, डाले हूँ। बस, बस, सब मसाला डला गे हे। अब ये देखो मसाला ला इसमें निकाल निकाल के रखे। चलो, तो एला मिक्स करथन। तो आप मन देख सकथो, मैं यहाँ सब ला मिक्स कर डले हूँ, सब मिक्स हो चुके हे एमा। और आप मन हा कैसे कैसे बनाथो संगवारी हो, मोर कमेंट करके ज़रूर बताहू। अभी मैं सब ला मिक्स कर चुके हूँ, देखो ये दे, सब सब्जी मिक्स हो चुके हे। और मैं चाय गरम करवात हूँ, देखो दूध दूध के चाय बने हे, चाय गरम करवात हूँ, चाय पिए के मन लगत हे। ये दे बनत हे। चावल ला डालत हूँ, मैं चावल ला डालत नहीं बने, काबर एक हाथ में मैं नहीं डाल सकूँ, ऐसे करके मैं अभी रख दूँ। अभी डाल लेते हैं चावल ला, चावल पहले से धो के रखे रहे ना। और पापा का कहा कि 5 किलोमीटर तक जावत खुशबू, घर के बाहर घलो नहीं जात होई ते 5 किलोमीटर के बोलता। कॉलेज पहुंच जाओ 5 किलोमीटर में। लेकिन अतना बता दे तो संगवारी हो, हमर मम्मी खाना एक नंबर बनाथे, ओकर सब्जी कई टेस्टी लगथे। खाओ तो एकदम उंगली चाटत रही, जो एक नंबर बनाथे सब्जी। अब लेकिन फिर भी हमला गिलास चावल लुहूँ, ओकर से दो गुना पानी लुहूँ। काबर चावल जतना रही, ओकर से थोड़ा ज़्यादा पानी रही, तब बनही। चलो, एमा डालथन अब पानी। हमर पुलाव के पूरा रेसिपी रेडी हो चुके हे। बस पानी डालना है, कुकर बंद करना है, दो सीटी लगाना है, फिर हमन के पूरा पुलाव बन के रेडी हो गई, एकदम टनाटन यमी यमी। तो अभी डालथन पानी, चलो देखो। संगवारी हो, पानी एक साथ नहीं डालना, थोड़ा थोड़ा करके डालते पानी। 4 गिलास, 2 गिलास चावल में 4 गिलास पानी। गरम करके पिए। शक्कर डाले। ते डाले हस? ते डाल दे। हाँ, मैं नहीं खाना है। डालो तो नहीं, डाल दे थोड़ा। डाल दे, नहीं है। तीखा रही। ठीक। तो संगवारी हो, हमन ह डाल चुके हैं पानी। सब मतलब हाँ, पानी है, जाने पनीर ला। एमा पानी डाल चुके हैं संगवारी हो। अब ये डाल लेथन पनीर ला, ऊपर से डालबो, काबर ये ऑलरेडी तला चुके हवे। ये दे, एला हमन ऊपर से डालत हन, पानी तो हे, ऐसे भी भुला के जाना। मतलब, केतनो नहीं, एकन चला देला। शक्कर डाल देथे। हाँ, बिल्कुल, ये वाला चला। देखो संगवारी हो, मैं डाल चुकी हूँ पनीर। देखो, इसने देखे में एकदम यम्मी यम्मी लगत हे, बने के बाद पता चलही। त धनिया डाल लेथन, रुको धनिया लात हन। तो संगवारी हो, ये धनिया डाल लेथन ऊपर से धनिया। कतना यम्मी यम्मी दिखत हवे। देखो कतना प्यारा लगत हवे संगवारी। धनिया डलाथे, स्वाद ही बढ़ जाथे सबके। देखो आप मन, पूरा कितना यम्मी लगत हे। कुकर के कवर में सब कुछ डाल चुके हैं ये दे, और एला ना हमन थोड़ा तेज आंच में पकाबो। ये तो बन चुके संगवारी हो। शायद शक्कर कम है। हो गया ना माई? हाँ, हो गया ना? दिखात हन हमर घर एक झन बेंदरी ला। ये दो आगे। चला, मेरे पास आई। फुल मस्ती करथे नानचुने, फेर भारी उतलइन हे संगवारी हो, इतना बता नहीं सकन। हमर घर के दोनों लइका इतना उतलइन हे ना, अउ देखत हस कैसे करत हे। तोरे बारे में बतात हव, तोरे बारे में चुगली करत हव। संगवारी मन ल बतात हव, ते कैसे हस के। हाँ? वो पर देख, मोट रे मोटा ना। हाँ। गैस चालू भी नहीं देखा। मैं एक एक कंधा में चाय निकालूँ। आगे बने रहो संगवारी हो आप मन वीडियो में। ये दे हमर घर एक झन आगे। हाय बोलो, हाय बोलो, जल्दी से हाय बोलो। ये तो बस पटहा हे, भारी कहीं नहीं बोले, मर रही तो बोली। चलो। चाय, चलो चाय पी लो, फिर मिलथन आप मन से। हाँ, अभी के बजे? 9:30 हो गई है, मैं चाय पियत हूँ, अभी तक हमर खाना नहीं बनी है, खाना बनी। त हमर पुलाव बनवा है और पनीर सब्जी, और सावन चलत हे तो नॉनवेज नहीं बनाथे, तो पनीर सब्जी बनाथे। देखो झांके बर आए। हाय बोलो। हाय तो बोलो, हाथ से बोलो, हाथ से कैसे बोलता है तू हाय? हाय। अप्पा करो। और क्या क्या आता है? राधे राधे, राम राम, हर हर गंगे। कैसे करते हैं हर हर गंगे? कैसे कराती हूँ मैं हर हर गंगे? तू नहाता है तो करता है ना हर हर गंगे। हाँ। अब मैं कौन? आदि, वन, टू, पढ़े लिखे में तो गए, गए हैं। चलो संगवारी हो, पीथन चाय, फिर मिलथन। देखो मोर पुलाव बन के होगे हे रेडी, पूरा सब्जी ऊपर आ गे, पनीर मन ह। ये देखो कितना अच्छा से बने हे, एला पूरा निकालहूँ, ओकर बाद ही पता चलही ये ह कैसे लगही। थोड़ा ठंडा होही ना, ठंडा होही ना, ओकर बाद ही अच्छा लगही ये ह। अब एकदम अभी सीटी खुलिस हे, देखो कितना मस्त बने हे। ये पूरा एकदम कैमरा में पड़ गई। भाप हो, भाप हो। Birthday to you, happy birthday to you, Pakulu. Happy birthday dear papa. Happy birthday, mummy, काय वाला पार्टी? अभी कच्ची वाला देख लिया। अब फूंक ना, फूंक पहले, फूंक ना। ते छोटे नहीं होवय। चल, फूंक ना का। फूंकत ले तक जा। तब मैजिकल वाला है। अति हो गए, बूझ गए। तो रिसाय के कर देती रे। मैजिकल वाला है, जलत नहीं है। हटाना था उधर। ब्लॉग आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहू। तो मोर पुलाव वाला रेसिपी कैसे लगिस आप मन ला, ओला बताओ। आप मन कैसे कैसे बनाथो, ओला भी मोला कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। तो आज पप्पा के बर्थडे स्पेशल रहिस हे पनीर पुलाव, ओकर फरमाइश में, और सेलिब्रेशन भी करे हन संगवारी हो, तो मजा आ गे। तो चलो संगवारी हो, मिलथन आप मन से नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।